पिला माने शिक्षा दिग परिसर को मुझे स्वागत करुच्ची। आज आम अष्टम श्रेणी गोटे सुंदर कविता जातीय पताका से विषय आम पढ़ा। तुम मैंने जानिच आम जातीय पताका हूँ आम जातिर गौरव, आम जातिर चिन्ह। आम आज स्वाधीन होली आमको अन्य देश मानक जे परिचित कराए सी हूँ आमर जातीय पताका, जातीय चिन्ह। से जातीय पताका विषय पढ़ा। यार कवि होउचंती गोदावरीश मिश्र, जहाँकर जन्म हूँ 1886 मसीहा पुरी जिलार बाणपुर ग्राम से जन्मग्रहण करते। से अनेक काव्य कविता लिखिछंती। सेमानक मध्यरे अलेखिका, किसालय एवं गीतायन भली काव्य ग्रंथ एवं मुकुंद देव और पुरुषोत्तम देव नाम गोटे नाटक मध्य से लिखिथिले। आ 1817 एवं अभागिनी नाम दुईटी उपन्यास से रचना करथिले एवं तांकर आत्मजीवनी, तांकर निज विषय गोटे आत्मजीवनी लिखिथिले। तार नाम होची अर्ध शताब्दीर ओडिशा और तहिरे मो स्थान, जहाँ पाई से आमर केंद्र साहित्य एकाडेमी द्वारा पुरस्कृत होइचंती गोदावरीश मिश्र। एवं पिला मानक पई किछि रचना तांकर थिला। गोटे होची पिलांक काहिंकी, रामायण कथा, महाभारत कथा, दक्षिण आफ्रिका, ग्रेट ब्रिटेन एवं मध्य अमेरिका भली पुस्तक मध्य से रचना करथिले पिला मानक पई। आज जो कविताटी पढ़िबा पंडित गोदावरीश मिश्रंक रचित जातीय पताका कविता। यही कविता रे कवि जातीय पताका प्रति सम्मान अर्थात जो जातीय पताका आज सगर्वे फरफर होई सारा भारत वर्ष रे उड्डयमान होउछि, से जातीय पताका प्रति साधारण देशवासी जनतांकर सम्मान कौन रहिबा दरकार। आउ कौन ना स्वदेश प्रेम बा निज देश को भल पाइबा, आउ निज देश पई काम करिबा एवं कविंकर सौंदर्य चेतना यही कविता रे प्रस्फुटित होई उठे। एबे आमे से कविता को पढ़िबा। यही जे आमर जातीय पताका उड़े फर फर सब पवन सुए, जातिर ए अटे अमूल्य संपद कोना छेका खंडे केवल नुहे, कोना छेका खंडे केवल नुहे। ए पताका तले 30 बरस होइछंती जाति सैने रुंड, जातीय समरे शत शत वीर ललित हराई अछंती मुंड। तहु स्वाधीनता आसी छिराई जे जाइछंती चाली विदेशी रजा, छार कोना खंडे नमन एहाकू ये तो आम प्रिय जातीय ध्वजा, ये तो आम प्रिय जातीय ध्वजा। स्थले उड़ाइले पदातिक सेना उड़ीब सागरे समर पोते, व्योमे युद्ध व्योम जाने शोभिब बाट काटी जीव समीर स्रोते, बाट काटी जीव समीर स्रोते। रखिब ए आम मान ए संसारे बढ़ाइब आम जातिर टेक, करिब निकर देशु देश जाहा करिअछि मर्ते जाति बैरख, करिअछि मर्ते जाति बैरख। तेणु ए जे आम जातिर देवता जुहारी बाजी चाल रे सर्वे, जेते फर फर उड़ीब एस सेते हृदय आमर नाचिब गर्वे, हृदय आमर नाचिब गर्वे। एबे पिला माने ताकू आमे बुझिबा। मु से कष्ट शब्द सबू आउ किछि प्रतिशब्द ए पद्य पढ़ुथिबा मध्यरे मु कहिबी, तुमे माने सबू से गुडी को लेखिबो।
यही जे आमर जातीय पताका कवि पंडित गोदावरीश मिश्र आमर जातीय पताका को देखी बा जातीय पताका उद्देश्य रे लोक मानू अवगत कराउछन्ती बा कहउछन्ती देख यही जे आमर जातीय पताका उड़े फर फर पवन सुए उड़े फर फर पवन सुए अर्थात पवनर स्रोत रे आमर जातीय पताका केमिति फर फर होई उड़ुछि जातिर ए अटे अमूल्य संपद ए भारत जाति पाई ये होछि गोटिए अमूल्य संपद जहार मूल्य को केई केबे कल्पना करि पारिबो नाही कारण प्राय 300 वर्ष धरी आमर भारत जेतेबेले विदेशी मानक हाथ रे बंधा पड़िथिला अर्थात आमे पराधीन होइथिलु आमे स्वाधीनता पाई नथिलु सेतेबेले आम लोक माने अनेक दुख दुर्दशा रे रहउथिले तुमे माने सुनिथिबो जेतेबेले आमे स्कूल रे भाषण दिया जाय सार माने भाषण रे कहंती जे सेतेबेले आम माने केमितिया परिस्थिति परिवेश रहउथिलु हमकु ठीक भाबरे खाइबा को मिलु नथिला छत्ता टिके मारिकरी जाई पारु नथिलु ठीक भाबरे ड्रेस पिंदिया को मिलु नथिला अनेक दुख कष्ट रहउथलु आमर स्वाधीनता बोली किछि नथिला आउ इंग्रेज माने से पराधीनतार शिकुली रे हमकु बांधी रखिथिले एवं अनेक वर्षर श्रम आउ साधना फल रे आमर जातिर महा मानव बा महानायक मानकर अक्लांत परिश्रम प्राण बलि द्वारा आज आम स्वाधीनता हासिल कले जो महात्मा गांधी आउ अनेक वीर जे सबू यही समर रे निज जीवन को उत्सर्ग करथिले एवं जेहेतु 300 वर्ष धरी शासन करुथिले एवं आमे मध्य स्वाधीनता हासिल करिया पई अनेक वर्ष लागि जाईची काई सिपाही विद्रोह काई भारत छाड़ आंदोलन जालियानवाला हत्याकांड परिशेष रे असहयोग आंदोलन हला भारत छाड़ आंदोलन हला जहा फल रे इंग्रेज माने बाध्य होई हम भारत को छाड़ी चली गले एवं सेतिकी बेले आमे कोन हलु स्वाधीनता पाइलु एवं स्वाधीनता परे हमर ए जो अमूल्य संपद जो पताका जो ध्वजा आज आमे जो बैरख को पाइचे जो त्रिरंगा पताका को आमे पाइचे से त्रिरंगा पताका होची हमर गर्व आ गौरव आ सम्मानर प्रतीक तेणु ये अटे अमूल्य संपद तार मूल्य केबे केही देई पारिबो नाही सी होची हमर गोटे धन रत्न भली संपद कोना छेका खंडे केवल नुहे आमे साधारण छोट कोना बोली ताकू केबेले भाबिबा नाही तार सम्मान आमकू दबा दरकार ए पताका तले 30 वर्ष होइछंती जाति सैन्य रुंड 30 वर्ष पर्यंत ए भारतीय माने बा भारतीय सैनिक माने रुंड होई इंग्रेज मानक विरोध रे असहयोग आंदोलन करथिले बा जो युद्ध बा जो संग्राम डाक देइथिले सेतिरे अनेक वीर रमणी वीर पुरुष माने आत्मबलि देइथिले जा फल आमे स्वाधीनता पाइथिले तेणु एई पताका तले 30 वर्ष होइछंती जाति सैन्य रुंड आम भारतीय माने एकाठी हेई से इंग्रेज मानक विरुद्ध रे युद्ध घोषणा करथिले बा असहयोग आंदोलन करथिले हमर महात्मा गांधींकर आह्वान रे जातीय समरे शत शत वीर ए जातीय समर अर्थात जातीय युद्ध रे भारत होची भारतीय होची गोटे जाति सारा भारतर लोक मानकु भारतीय बोली कहा जाए तेणु यही जाति रो शत शत वीर शह शह वीर माने कोन करजंती ए इंग्रेज मानक विरुद्ध रे युद्ध करिकरी निजर प्राण उत्सर्ग करिसंती बा मुंड हरैछंती तहु स्वाधीनता आसीछि राइजे जाइछंती चाली विदेशी राजा तापरे आमे स्वाधीनता हासिल करिचे एवं से विदेशी राजा माने आम भारत को सबुदिन पई छाड़ी चली जाइछंती तहु स्वाधीनता आसीछि राज्य अर्थात आम राज्य रे तापरे आमे स्वाधीनता पाइले आउ से विदेशी राजा माने आम भारत को छाड़ी चली गले छारो कोना खंडे नमण याकू तेणु आमर जातीय पताका आम गर्व आउ गौरवर प्रतीक ए जातीय पताका को आमे साधारण खंडे कोना बोली केबे भाबिबा नाही ये तो आम प्रिय जातीय ध्वजा तेणु ये होची आमर सेई प्रिय जातीय पताका तेणु पिला माने आमे सुनिथिले पताका एबे गोटे पाइले कोन
ଧ୍ୱଜା ପତାକାର ମୋର ପ୍ରତିଶବ୍ଦ ଗୋଟିଏ ଧ୍ୱଜା ଧ୍ୱଜା ଅର୍ଥ ପତାକା। ସ୍ଥଳେ ଉଡ଼ାଇଲେ ପଦାତିକ ସେନା ଉଡ଼ିବ ସାଗରେ ସମର ପୋତେ ବ୍ଯୋମେ ଯୁଦ୍ଧ ବ୍ଯୋମ ଜାନେ ଶୋଭିବ ବାଟ କାଟିଯିବ ସମର ସ୍ରୋତେ। ତୁମେ ମାନେ ସାଧାରଣତଃ ଦେଖିଥିବ ସ୍ୱାଧୀନତା ଦିବସ ସାଧାରଣତନ୍ତ୍ର ଦିବସରେ ସର୍ବସାଧାରଣରେ ଜାତୀୟ ପତାକାକୁ ଉଡ଼ାଇଥାନ୍ତି ଏବଂ କୋଉଠି କୋଉଠି ନା ସ୍ଥଳେ ଉଡ଼ାଇଲେ ପଦାତିକ ସେନା ଆମ ସ୍ଥଳ ବାହିନୀ ବା ସ୍ଥଳରେ ଯୋଉମାନେ ଯୁଦ୍ଧ କରନ୍ତି ବା ପଦାତିକ ପାଦରେ ଚାଲି ଚାଲି ଯୋଉମାନେ ଯୁଦ୍ଧ କରନ୍ତି ତାକୁ କହନ୍ତି ପଦାତିକ ସେନା। ସ୍ଥଳ ଭାଗରେ ସେମାନେ ଏହି ଜାତୀୟ ପତାକାକୁ ଉଡ଼ାନ୍ତି। ଉଡ଼ିବ ସାଗରେ ସମର ପ୍ରୋତେ ଏବଂ ସମୁଦ୍ର ମଧ୍ୟରେ ଯୋଉମାନେ ନୌବାହିନୀ ବା ନୌବାହିନୀ କହିଲେ ନୌକାରେ ବା ଜାହାଜରେ ଯାଇ ଯୋଉମାନେ ଯୁଦ୍ଧ କରନ୍ତି ସେମାନଙ୍କୁ କୁହାଯାଏ ନୌବାହିନୀ। ତେଣୁ ଉଡ଼ିବ ସାଗରେ ସମର ପୋତେ ପୋତେ ମାନେ କଣ ଜାହାଜରେ ପୋତ ମାନେ ଜାହାଜ ପୋତେ କହିଲେ ଜାହାଜରେ ସମର ପୋତେ କହିଲେ ଯୁଦ୍ଧ ଜାହାଜରେ ମଧ୍ୟ এই ଜାତୀୟ ପତାକାକୁ ଉଡ଼ାଯାଏ। ବ୍ଯୋମେ ଯୁଦ୍ଧ ବ୍ଯୋମ ମାନେ ଆକାଶ ବା ଶୂନ୍ୟ ଆକାଶ ବାହିନୀ ବ୍ଯୋମ ଜାନେ ଶୋଭିବ। ତେଣୁ ଆକାଶ ମାର୍ଗରେ କୋଉଥିରେ ନା ପ୍ଲେନ ବା ହେଲିକପ୍ଟର ଏବେ ସବୁ ମିସାଇଲ ସବୁ ବାହାରିଲାଣି ସେଇଥିରେ ମଧ୍ୟ କଣ ହବ এই ଜାତୀୟ ପତାକା ଶୋଭା ପାଇବ। ଆଉ କେମିତି ନା ବାଟ କାଟିଯିବ ସମୀର ସ୍ରୋତେ ଯେତେବେଳେ ଆଗକୁ ଆଗକୁ ବ୍ଯୋମଯାନ ଚାଲୁଥିବ ବା ଜାହାଜ ଚାଲୁଥିବ ସେତେବେଳେ ସମୀର ସ୍ରୋତ ସମୀର ମାନେ କଣ ପବନର ସ୍ରୋତରେ ଆମର এই ଜାତୀୟ ପତାକା ଫର ଫର ହୋଇ ଉଡୁଥିବ। ରଖିବ ଏ ଆମ ମାନ ଏ ସଂସାରେ କିଏ ରଖିବ ନା এই ଜାତୀୟ ପତାକା ଆମର ମାନ ସମ୍ମାନକୁ এই ସଂସାରରେ ଉଜ୍ଜୀବିତ କରିବ ବା ରଖିବ ବଢାଇବ ଆମ ଜାତିର ଟେକ ଅର୍ଥାତ ଆମ ଭାରତୀୟ ମାନଙ୍କର ଭାରତୀୟ ଜାତିର ଟେକ ବା ଗୌରବକୁ ଇଏ ବଢେଇବ। କେମିତି ନା ଯେତେବେଳେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଇଏ ଫର ଫର ହୋଇ ଉଡୁଥିବ ଆମେ ସେତେବେଳେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଗର୍ବରେ କହୁଥିବା ଭାରତ ମାତା କି ଜୟ। ଆମ ଜାତିର ପତାକା ଏ ଗୌରବର ପତାକା ଯେ କି ଆମର ସମ୍ମାନର ଗୌରବର ଚିହ୍ନ ଜାତୀୟ ପତାକା ଆମର ଫର ଫର ହୋଇ ଉଡୁଛି ଅର୍ଥାତ ଆମେ ସମସ୍ତେ ସ୍ୱାଧୀନ ଭାରତର ଜଣେ ଜଣେ ସୁନାଗରିକ। ତେଣୁ କରିବ ନିକର ଦେଶୁ ଦେଶ ଯାହା କରିବ ନିକର ନିକର ମାନେ ନିଶ୍ଚୟ ଏ କଣ କରିବ ଦେଶ ମଧ୍ୟରେ ଯାହା କରିଅଛି ମର୍ତ୍ତେ ଜାତି ବୈରଖ ଅର୍ଥାତ ଏ ଦେଶୁ ବା ଏ ଦେଶରେ କରିଅଛି ମର୍ତ୍ତେ ଜାତି ବୈରଖ ବୈରଖ କହିଲେ କଣ ମାନେ ପତାକା ଏ ମର୍ତ୍ତ୍ୟରେ ଏ ଜାତିକୁ ଏ ଜାତୀୟ ପତାକା ଆମର ଗର୍ବ ଆଉ ଗୌରବର ସହିତ ସମ୍ମାନ ସୂଚକ ହୋଇ ରହିବ। ତେଣୁ ଏ ଯେ ଆମ ଜାତିର ଦେବତା ସେଇଥିପାଇଁ ଇଏ ହଉଛି ଆମ ଜାତିର ଦେବତା ଅର୍ଥାତ ଠାକୁର ଅର୍ଥାତ ଆମେ ଏ ଜାତୀୟ ପତାକାକୁ ସମ୍ମାନ ସହକାରେ ପ୍ରଣାମ ମଧ୍ୟ ଜଣେଇଥାଉ। ଜୁହାରିବା ଆଜି ଚାଲରେ ସର୍ବେ ତେଣୁ ସମସ୍ତେ ଆସ ସେଇ ଜାତୀୟ ପତାକାକୁ ଆମେ କଣ କରିବା ଜୁହାର କରିବା ଅର୍ଥ ପ୍ରଣାମ କରିବା। ଯେତେ ଫର ଫର ଉଡ଼ିବ ଏ ସେତେ ଇଏ এই ପବନର ସ୍ରୋତରେ ଯେତେ ଫରଫର ହୋଇ ଉଡ଼ିବ ହୃଦୟ ଆମର ନାଚିବ ଗର୍ବେ ଅର୍ଥାତ ଆମ ଛାତି ଆମ ହୃଦୟ ଗର୍ବରେ ଫୁଲି ଉଠିବ। ଆମେ ସମସ୍ତେ କହିବା ଆମେ ଜଣେ ଜଣେ ସ୍ୱାଧୀନ ଭାରତର ସନ୍ତାନ। ତେଣୁ ପିଲାମାନେ ଆଜି এই କବିତାଟି ସରିଯାଇଛି। ମୁଁ ଆଶା କରେ ତୁମେ ମାନେ এই କବିତାଟି ଠିକ ଭାବରେ ବୁଝି ପାରିଥିବ ଏବଂ ପରବର୍ତ୍ତୀ ଅଧ୍ୟାୟରେ ଏହାର ପ୍ରଶ୍ନ ଉତ୍ତର ଆମେ କରିବା ସେତେବେଳେ ଯାଏ ଆମେ ରହିବା। ଏବଂ ଗୋଟିଏ କଥା ମନେ ରଖିବ ଯେ ଯଦି ମୋର এই ଶିକ୍ଷଣ ବା এই ଶିକ୍ଷଣ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମଟି ତୁମମାନଙ୍କୁ ଭଲ ଲାଗୁଥାଏ ବୁଝିବାରେ ସହଜ ହେଉଥାଏ ତାହେଲେ ତୁମେ ମାନେ ଲାଇକ୍ ସେୟାର ସବସ୍କ୍ରାଇବ କରିବା ପାଇଁ କେବେ ବି ଭୁଲିବ ନାହିଁ। ଧନ୍ୟବାଦ।